राम राम सा। आज आली कहानी है, कई कई माइतों के एड़ी औलाद होवे, माइतों ने तार जलम सुधार दे, और कई कई माइतों के एड़ी औलाद निकमी जलमे, जको बोने जीवतो नहीं मरिये समान कर दे। तो बे के कारण एड़ी औलाद होवे, कीकर होवे, मतलब बो कई करियो आवणी औलाद सुधरिया करे। तो आज औलाद माते मैं बात कहूँ, बेटा बेटी माते, तो कर्मों का फल, जैसा करो वैसा भरो। आपो खुद कर्म करो नी, बेड़ी आमणी औलाद होई। औलाद खुद कर्म करो तो आपने केड़ा कर्म करना चाहिए, के धर्म करनो चाहिए? भाई आमणी औलाद बुढ़ापे में हुक दे और मतलब सेवा करे जेड़ी औलाद। तो आपने एक कहानी माध्यम हूँ मैं समझाऊं, तो मारी कहानी आप बड़े प्रेम हूँ सुनजो। और नया मेहमान चैनल माते पधारिया हो तो बेन रे चैनल ने सब्सक्राइबर करियो, सपोर्ट करियो और कमेंट कर जरूर लिखन बताइयो आपने मारी कहानी केड़ी लागे। और कहानी पूरी एंड तक सुनो तो आपने समझ आई कि वास्तव में आ कहानी हकीकत में सही है, नहीं ना आधी अधूरो तो ज्ञान की पल्ले ही नहीं पड़ेला। तो हमें मैं एक कहानी माध्यम हूँ आपने समझाऊं, तो मारे हाथे जुड़ूड़ा रहजो, पूरी कहानी सुनता रहजो। पहला री समय में कई एक शहर के मो दो कुत्ता रेवता, तो एक एक नो छोटू और एक एक नो मोटू। दोनों कुत्तों के इतो आपस में प्रेम, मतलब खाणो खाए तो ही हाथे, पानी पी तो ही हाथे, आपके वृक्ष नीचे बैठे तो ही दोनों कुत्ता हाथे हाथे बेवे प्रेम हूँ। यूं करते करते खासा दिन बीत गया। एक दिन दोनों ही बैठा बैठा कुत्ता बातों करे, छोटू और मोटू, के भाईड़ा, यूं तो आपों का जिंदगी पार होवे ही कोन। छोटूड़ो बोलियो, मोटूड़े ने कह्यो के आपों रे यूं जिंदगी तो पार होवे ही कोनी। तो के कीकर करो? कीकर हम के करा? नहीं तो आपों के भाई भोजन ने कोई टुकड़ो नोके, रोटी नोके, नहीं आपों ने कोई सेवा पानी करे। और उपरांत के मां अच्छी तरह आपों ने तो कोई पौधे हेठे, कोई घर के आगे चौकी माते बैठणी नी दे। थोड़ा जान किती नहाता नहाता आराम हूँ चौकी दरवाजे घर के आगे बेवो, तो ज्यों ही घर आलो बारे आवे, तो ले लाठी ठोके बटीड़। की जो तो चूचाड़ा करता जावणो पड़े। मोटूड़ो के भाईड़ा, बात तो हाची है, ए गर्मी का दिन है, हमें कीकर करो के? जिंदगी या जीणी बड़ी दुर्लभ है के। बे कुत्ता आपतरी में बातों करे। तो के भाई, हम कीकर करनो रियो? मोटूड़ो बोलियो, छोटूड़े ने कह्यो के सुन, क्यों हमें आमणो ओ भाई खोलियो है जको तो पलट नी सके। ओ जमारो तो अपने ही खोली में पलटनो भाई, दोरो होरो पार करनो पड़ी। पण आमने इयो करो, अगले जलम हारू कोई सुधार करो और कोई धर्म पुण्य करो, कोई भाई तीर्थ यात्रा करो, तो केठा भगवान हूँ भाई दर्शन करो अन आराधना करने हूँ आमनो अगलो जलम तो सुधरे। ओ कुत्तालो खोलियो तो हमें अपने इयो ही पार करनो पड़ी। छोटकी पूछ्यो तो हमें के उपाय करो? मोटूड़ो कुत्तो के तो आप यूं करो, काले हालो आप आमने तीर्थ माते जाओ, भगवान का दर्शन करो, साधु संतों का दर्शन करो, और मतलब तीर्थ करन आवो। जको तीर्थ भाई ओ खोलियो तो मैं अपने भगवान दे दियो, जको तो जूणी पूरी करनी पड़ी। पण आवण वाले टाइम में अगले जन्म में तो आमने कोई खोलियो भगवान हकरो दे, हकरे घरे जन्म दे, तो आपो भी जिंदगी चैन हूँ जी सको। तो के ठीक है, वो आपके दोनों भाइयों भाइयों प्रेम हूँ हाथ कर लियो। सुबह की टाइम दोनों ही आपके पूंछ के ठोक दिया ओंटा, बे कर लिया एकदम कैंकड़ो हो जी और करिया रवाने तीर्थ। तो हमें दोनों ही गाड़ी आगे लारे बे ढचकल डूं, ढचकल डूं, ढचकल डूं, बाप की रफ्तार बे कुत्ता दोनों ही तीर्थ माते जाती रहा। तीर्थ माते बे बोकरिया, बे बोकरिया, बे बोकरिया, बे तो मैं कितनी भों बुआ, पण तो भी खासी भों बुआ बे। बेते बेते भूखा प्यासा थक गया। छोटूड़ो कुत्तो बोलियो, मोटूड़े ने कह्यो, सुन मोटू। के हाँ भाई छोटू। हमें भाई मैं तो थक गयो, बे बे मारा पग दुखण ढू गया और भूख ओंजी करड़ी लागी है। हमें भाई मारो प्राण जे। तो के थोड़ो बे धके के बे पेड़ न पौधा न दिखे, जो मतलब कोई मोटो छोटो शहर होयला, तो बी शहर में आपां ने थोड़ो घणो कोई भोजन है, पाणी है, कीं न कीं मिली, तो बे तो आपां आराम ही करां भाई, थोड़ी घणी पेट भराई करां। तो के भाई, बित्ती भों तो नी जाईजे, भाईड़ा रुक के, तो ओ कने ही दरखत है, ई दरखत के हेठे थोड़ो विश्राम करां, आराम करां। बे पौधा अळगा घणा दिखे, शहर अळगो घणो है। बित्ती भों वो छोटूड़ो तो बिलड़ियो तो ओई बिलड़ियो के मैं हूँ बेजे ही नी। तो मोटूड़े कह्यो, भाई, थारो कहणो मानां, ले 2 घंटा तावड़ो तावड़ो आराम कर लां ई पौधे के हेठे। कोई बढ़िया पौधो हो, छिया गहरी ही, और बे दोनों ही काया उड़ा हुता जको नींद आयगी। क्योंकि कायो उड़ो आदमी कोई काम करे नी, थकूड़े नींद एड़ी मीठी आया करे। तो यूं कर पर कुत्ता दोनों ही हुता जको फूटरी नींद आयगी ठंडी छिया में। थोड़ी जेज हूँ जाग्या, जाग्या और का कह्यो रे के भाई हमें हालां तो खरी। छोटूड़ो के मोटूड़े ने, हुणो भाई, के बी बिलगे मों ऊंदर कलड़ा दौड़े मोटा मोटा। जको क्यों नी बोने एक दो पकड़ो जको कीं पेट की अदार हो जी। छोटूड़ो के मोटूड़े ने के ए पकड़ो नी दो चार, तो आमने पेट के अदार हो जी, भूख मरतो के भीतर भाजे। मोटूड़ो के, हाँ, हाँ, ओ नाम लियो जो कोई गलत है, आपां तन ठा है किए रस्ते जां। तीर्थ करने जान जीव हत्या की बात करे, महा पाप है। मतलब आ बात करी जकी गलत है, दोष लागेला। आपां तीर्थ करने जां, हमने जीव को कल्याण करने जां, तो आपां भूखा प्यासा ही भगवान के दरबार जां, पण जीव हत्या को नाम मत लेना, ओ ते जीव डिगायो जो कोई घणो है। तो के आपां यूं करां, हमें उठो, और शहर नेड़ो ही है, मोटूड़े कुत्ते बिने छोटूड़े ने पोटायो, और शहर नेड़ो ही है, जको हालो रे, कोई न कोई आपां ने भोजन कराई टुकड़ो नोखी। तो के ठीक है, हमें बे आपके दोनों ही पाछा बी पौधे हेठों रवाने होया। एक कोई मोटो शहर हो, बी शहर में बड़ गया। शहर में बड़िया जने एक चौरायो आयो, बी चौराहे के माथे रुक और दोनों भाइयों भाइयों सलाह करी के हुण आपां दोनों एक हाथे जां, जिना नी तो तू धापे नी हूँ धापूं, तो तू ई गली जा परो, हूँ ई गली जूं परो। मतलब आपां अलग अलग हो जियो, जको भाई पेट भरन भोजन कर ले, कोई न कोई नोखी मिली जियो आपां जीमन आ जाओ। तो के वा ठीक है। तो के यूं है के हाँ, पहला आवेला जको ई चौराहे माथे रुक जाया, जको दूजोड़ो जीमन धापन आए जके टेम पाछा आपां तीर्थ माथे बे जाओ। तो के वा ठीक है। वा आपके मोटूड़ो तो ई गली गयो परो, छोटूड़ो ई गली, रोड रोड आपके हेर के मों दोनों अलग अलग भाई, जीमण आस्ते निकल गया, भूखा हा। और जीमण आस्ते निकलिया तो मोटूड़ो तो ज्यों ही दरवाजे गयो, एक दो दरवाजे गयो, ज्यों ही बी हमने शहर के मों एक सुनार हा, होनी जी आपके बड़े प्रेम भक्ति करी, दुकान डोडी करन आया, भोजन की टाइम हुई, तो भगवान की पूजा हूजा कर परान सोना री बहुत बढ़िया थाल सजायो। थाल सजायो है, 32 भोजन, 33 हाग, खीर, पूड़ी, चावल, सब कुछ बींगे मों घाल परो और होनी जी के थाल परूस और होनारी जी तो आपके मतलब यूं घर में गया परा रसोई में। होनी जी आपके भगवान कृष्ण भगवान की वीणती कर, अरदास कर, पाछा फुरिया, जिते आपके थाली के मों बे पुड़ियों मेलुड़ी रखुड़ी ही नी, ज्यों ही बो मोटूड़ो कुत्तो गयो जको बे आपके झप देनी दो पुड़ी लेन बोजे बोजे। तो होनी जी बड़ा दयालु धर्मी आदमी हा। होनी जी बीने कह्यो, रुक रुक भाई, है दो पुड़ी मत ले जा, और थाल पूरो जूठो कर दियो। और देखो के एक एक दाणे माथे अलग अलग आदमी को छाप होया करे। तो आज आले ई थाल माथे ई कुत्ते की छाप ही, और ओ थाल पूरो थने जिमा दूं, तू रुक। जिते ने वा होनारी पाछी आई, भाई बोले क्यों है? कबे होनारी जी पाछा आ परा बाई जी ने पूछ्यो के क्यों बोलो? अरे के कई बोले के मैं तो कृष्ण भगवान भगत हो, कृष्ण भगवान की पूजा करे हो, तो एक कुत्तो आयो, ए थाल में पुड़ी रखुड़ की ले गयो। तो यूं कर होनारी ने कह्यो, आपकी लुगाई ने कह्यो के थे यूं करो के ओ थाल पूरो ई कुत्ते ने बारे ढाल दो, जको आपके कितो यो भूखो है और पेट भर नो आपके भोजन कर ले के। तो बाई जी ने क्यों के थोड़ो गर्मी में थाल बणायो, तप लाग्यो न होनी जी ने के आ के बात करो के मैं आप वास्ते कितो बढ़िया खाणो बणायो, अर हमें थे को ई कुत्ते ने नोक दो। होनी जी कहो नहीं, ई भोजन माथे ई कुत्ते की छाप ही, अर ओ थाल पूरो पूरो कुत्ते ने नोक दो के। आपकी घर की लक्ष्मी ने कहो, लुगाई ने कहो। तो वा कुत्ते जूठो कर दियो, जूठो करियो जने पूरो थाल जो खीर न पुड़ियों, चावल न मालपुआ न बे जिता हा जिता कुत्ते ने डाल दिया। कुत्ते ने डाल कुंडी में पानी घाल होनी जी बड़े प्रेम कुत्ते ने जिमायो। कुत्तो जीम मोटूड़े इतनी बढ़िया आशीष दीवी तो होनी जी ने आपके मन मन गे मो के थारो भलो करे भगवान भाई, मने आज पेट भर भोजन करायो। के नी आगे, के नी के पोंडियो आशीष दो तो के ओतरिया आपे ही दे दे। अगर भूखे आदमी ने भोजन कराओ नी तो वो मुंडे दुआ नी दे तो ओतरा मो अपने आप ही दे दे। वा यूं कर परो मोटूड़ो कुत्तो तो आपके पेट भरन धाप गयो और छोटूड़ो भाई दूजोड़ी रोड गयो। तो दूजोड़ी रोड गयो जिना के होयो के ज्यों ही एक सेठ जी हा, सेठ जी आज की जे तो दुकान गे मो माथो लगावता लगावता आया गिराईकों, आया न घरे वा सेठाणी भोजन बणायो, सेठाणी भोजन बणायो, सेठ जी वा पूजा हूजा तो बे की करता कोनी। सेठाणी भोजन ला परो थाल रखियो, ज्यों ही आपके सेठ जी गया हाथ धोवण ने टूंटी माथे, जित्ते बो छोटूड़ो कुत्तो आयो जको दो पुड़ी बी थाल में ले ना गयो। दो पुड़ी बी थाल में सेठ हाळ में ले छोटूड़ो कुत्तो नाटो, तो ज्यों ही सेठ देन ने तो मजूरों माथा फोड़ी करता हा गिराईकों, और सेठ ने भूखा हा और गुस्सो आ गयो। ज्यों ही खुणे गे मो लाठी पड़ी, झप देणी लाठी लेर गड़गड़िया लारे जको कुत्ते के दी मोरंग मो रीढ़ आली हड्डी जको कुत्ते ने भोंग दियो बित। कुत्ते की रीढ़ आली हड्डी तोड़ दी। कुत्तो खींचे चाऊ, चाऊ, चाऊ करिया, क्योंकि रीढ़ आली हड्डी तोड़ दी, बेई जो कुत्ते हो कोनी। कुत्ते मन मन में बीने सेठ ने गालों काढ़नी हरू करी, रे ठाला भूला दुष्टी, दो पुड़ी का टुकड़ा थे मने नी दे सकियो, तो थू थारी जिंदगी में कई कर सके। के हूँ ही भूखो हो, इण वास्ते जऊपो मार मैं दो पुड़ी खाई, तेरो मैं दूजो की धन लूट्यो हो कोनी। मैं ही झोली बाई रो फकीर हूँ और गरीब हूँ। कुत्ते ने रोटी अवश्य देनी चाहिए। देखो, मिनख तो मोंगन खा ले, कुत्तो होयो, गाय हुई, बैल होया, ए झोली बाई रा फकीर है, इने आपके हाथ हूँ इतो टुकड़ो नोके नी तो हाथ हूँ कुत्ते ने टुकड़ो नोकणो, कुत्ते को धर्म घणो होया करे। वा यूं करन बण आपके कमर तोड़ दी, कुत्तो भित पड़ियो रियो। बो थाल भाई सेठ भगवान जाणे खादो तो खादो, जूठो करुड़ो ढाल्यो तो ढाल्यो, बी कुत्ते ने खणायो कोनी। कुत्ते के बे दो पुड़कली बापड़े पल्ले पड़ी तो पड़ी नी, कुत्ती भित कमर तोड़ दी। हमें मोटूड़ो तो आपके चौराहे माथे जार बित बैठो आराम हूँ नींद ले और अडीके के भाई वादा करुड़ा हा, छोटूड़ो भाई मारे धापन आई ई चौराहे माथे और आगे मैं मारे तीर्थ करने जाऊं। तो आवे कुण? पण मोटूड़े तो आपके आराम हूँ घंटा 2 घंटा वेट करियो, जोयो, बो तो छोटूड़ो तो भी तो बो कमर तोड़ूड़ी पड़ी, आवे के रीढ़ आली हड्डी भोंग दी बिंगे तो। यूं करते करते तो के भाई हम लारे निग तो करो, मतलब आयो क्यों नी, के कारण होयो? मैं दोनों हाथे निकलिया, वादा करुड़ा हा भाई, पहला आवे जो चौराहे माथे रुकणो हो, तो पहला मैं आ गयो, चौराहे माथे रुक गयो, और बो नी आयो जन हूँ अडीकूं, पण बो अजे ही नी आयो। मोटूड़े हूँ जे जोई कोन, पाछो बो फिरतो फिरतो छोटूड़े ने होदण ने गयो। छोटूड़े कुत्ते ने होदण ने गयो, ढूंढते ढूंढते एक गली गे मो पड़ियो करे चाऊं चाऊं। जितने बो पहुंच्यो, रे भाई के होयो? के भाई वो न करो तो के ई घर को सेठ बड़ो कट्टर आदमी है, दो पुड़ी तो भाई मैं थाली में खा ली, दूजो मैं धन की लूटियो हो नी। ए धणी लुगाई दोनों ही ले लाठी पड़िया मेरे लारे जको रीढ़ आली हड्डी तोड़ दी, मैं तो हमें बेजे कोनी। तो हमें के करो? तो आई बीवी वो भाई हो, दोस्त हो, कुत्तो कुत्तो के आपतरी में प्रेम हो। बण कह्यो रे कीकर न बे तू, ज्यों बीने झेलन ऊबो करियो, ऊबो करन बे धीरे धीरे तो हमें कीकर करो? मैं कह्यो नी रे भाई, कर्मों का फल भुगतना पड़ी। ई जिंदगी में तो खोलियो तो अपन यूं ही दो रो पार करनो पड़ी, पण आगे के लिए तीर्थ करने हालां, जको हमने अगलो जन्म सुधारो के। तो के हालां भगवान के दरबार जाओ, मतलब आप तीर्थ करने जाओ और भगवान हूँ विनती करो, हे भगवान, ई जन्म में मोने कुत्तो बनाया, अगले जन्म में मोने मारे मोन को जमारो दया, जो मैं मारी जिंदगी चैन हूँ जी सकूं। तो के वा ठीक है। जिते वा बे थोड़ी घणी भों बुआर कने कोई नदी ही, बीजो हो कोनी। भगवान के नाम बे दोनों ही भाई भाई बी नदी में कूद और दोनों ही खत्म हो गया। कौन है बे? कुत्ता। क्योंकि छोटूड़े हूँ बीजो हो कोनी, मोटूड़ो पछे लारे छोड़ियो कोनी, न हमें भगवान भरोसे धूप होंगे तीर्थ बो बेती रियो, एक नदी बेई और नदी में दोनों कुत्ता खत्म हो गया, आत्महत्या कर ली। खत्म हो गया तो बो आपके भगवान हूँ विनती करी और बातों करी के भाई, बण कह्यो मने ई हेठ को बदलो चुकाणो पड़ी, अण मेरी कमर तोड़ी तो इंगी मैं कमर तोड़न बताऊं। और बण मोटूड़े कुत्ते कह्यो, मने होनी जी दपार जिमायो तो इंगे मैं भाई एहसान उतारूंगे। तो हम एहसान उतारे तो किकर उतारे? तो भगवान आगे जान अरदास करियो और अरदास कर और बण मोटूड़े कुत्ते सोनी जी के घरे जन्म लियो बालक रूप में। सोनी जी की लड़को हो नी, बालक रूप में सोनी जी घरे मोटूड़े कुत्ते जन्म लियो और छोटूड़े कुत्ते पाछो बी सेठ के घरे जन्म लियो। देखो थे सुणता जाइजो, कर्मों का फल। मतलब दोनों बालक रूप में मोन के जमारे में छोटूड़े कुत्ते सेठ के घरे में जन्म लियो और मोटूड़े कुत्ते सुनार के घरे जन्म लियो। तो दोनों के बहुत प्रेम खुश होया। मतलब हागे गांव हो जने के सा होनी जी के बेटो होयो, होनी जी के बेटो होयो। आज खुश क्यों नहीं हो, सबों के साथ आज गी गयो हुए जना। जिते कह अरे सेठ जी के बेटो होयो, सेठ जी के बेटो होयो, दोनों ही खुश होया। वा खुश होया करिया। जिते ने थोड़ा दिनों होनी जी के बेटो तो क्योंकि बिंग आशीष लागुड़ी भोजन करायो, तो एक बेटो के हो देव रूपी हो। होनी जी के तो अके घर के मो लक्ष्मी र, अन्न र, धन र, मतलब बोंगे तो भंडार भरीज गया। और मालो माल से सोनी जी जे बित आवो सा, आवो सा, हाथों रा मिनख बिछावणा करण ढूक गया। और सेठ जी के बोंगे बच्चो जलमियो, तो सेठ जी के बदलो लेवण वास्ते वो जलमियो। तो बो छोरो, क्योंकि कहन कुत्ते की कुपाली, वा यूं कर ने बो बाप हेठ काम बढ़ावे का हमें करे यऊ यऊ, यऊ यऊ। बेटो हमें बोले नी, बा कुत्ते की कुपाली होया करे। तो बो बेटो बाप के हमें बोले, लऊ लऊ करे। सेठ जी जानियो छोरो बिगड़ गयो, हमें किकरी किकरी हुदारनो पड़ी। तो हमें बेटे हुदारन को दूजो के इलाज है? थो ने पूछ्यो, कोई ज्योतिष ने जान पूछ्यो, सा मारे तो छोरो हमें लपका घणा करे, उने जावण को तो उने जेर, उने जावण को तो उने जेर, पैया टका धन माल मैं भेळो करियो जको हट्टो में खेल खेल, जुआ खेल खेल, पूरा कंगाल कर दिया। मोने तो अण एड़ा रुलाया है जको सेठ जी के घाटे भेळ दिया। तो हमें तो एक ज्योतिष कह्यो कि भाई बेटो हुदारनो है तो इंगो ब्याव कर दे, जको ब्याव करी जना थारो बेटो के को हुदरे, भला भला हुदर गया के। तो के यो के हाँ। वा फटाफट हेठ जी तो गया घरे, घरे जान बोंगे तो उने उने फिर फिरार रिश्तेदारों ने पूछ पुछार बी बेटे को ब्याव कर दियो। कण सेठ जी करियो, बी छोटूड़े कुत्ते को जन्म लियोड़ो, बी बेटे को ब्याव कर दियो। ब्याव कर दियो, तो ब्याव करियो जिना कई यो के महीनो, 2 महीनो, थोड़ाक दिन होया न वो घर में कळे तो हमें कहे नी तोटा लड़े। घर में बाप बेटो लड़िया कदे ही नी करे और घर में हऊ बू नी लड़िया करे। घर में लड़े कुण? घर में लड़े तोटो। पैया नी होवे नी, जिना बाप ने बेटो खारो लागे, बेटे ने बाप खारो लागे। अगर रुपयों की थपियों पड़ी रहे नी, तो बेटो बाप ने प्यारो और बाप बेटे ने प्यारो। तो चोम को के प्यारो, काम प्यारो होया करे। वा यूं कर पर और थोड़ाक दिन होया र बेटो तो आपके वो खत्म हो गयो। हमें खत्म होयो ने सेठ माथो भोंगे रे जीवड़ा, मारे भरी जवानी को मोटियार खत्म हो गयो, मारी कमर तोड़ दी। मतलब कुत्ते की कमर तोड़ी बण सेठ और सेठ की कमर तोड़ दी बेटे, क्योंकि बाप के बेटो जातो रे जिना बाप की कमर टूट जिया करे। हमें सेठ जी माथो फोड़ेर के भला भगवान, बेटो दियो, परणायो, पतायो, पण मारी कमर तोड़ दी के। जिते बुने राजा के बेटे ने परणा दियो, तो राजा के घरे एड़ी लक्ष्मी आई बी बेटे के, जको सेठ जी के तो गांव के मो बल्ले बल्ले होगी। तो हमें देखो सेठ जी के तो ओ हागे बेटो, मतलब वो भोजन करावणे हूँ देवता रूपी बेटो जलमियो और सेठ बे दो पुड़ी खोई, कुत्ते के डंडो मार और रीढ़ आली हड्डी तोड़ी, कंबर तोड़ी, जिना पाछो बदलो लियो, बदलो ले और बाप की कंबर बेटे तोड़ी। तो आ ही म्हारी कहानी, जैसा कर्म करो वैसा फल पाओ। तो आप हूँ जितो हुए जितो धर्म करिया करो और कुत्ते ने रोटी अवश्य नोख्या करो। तो आपो आमने हकरा कर्म करो तो आमने हकरी औलाद होई, अगर बुरा कर्म करो तो बुरी औलाद होई, बुढ़ापो दोरो पार होई। तो आ ही बात आपने केड़ी लागी, लाइक करजो, शेयर करजो, कमेंट कर जरूर बताजो। राम राम सा।